के दिनो। हावनी। हैं? हा, हा। केन दिये रे से? हा। 40 छोरी के दिनो। हा। 10 छोरी धर्मेन दिने। धर्मेन दिने, वेगी 50। वेगी? 50। दी आंगिरसेन दिने। हा, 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 हा। 52। चार करसबेन दिने। हा, 56। कती रेगी? हा, चार रेगीच। चार रेगी। हा। हा? हावनी। अन अरिष्टनेमीन दी दिने। हा, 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 हा। रेगी दी। दी रेगी। हावा। दी छोड दा महाराज आप। अब दी छोड दू। छोड दा अब दी। अब दी देखा। अब दी देखा। हा, हा। अन नाम को कच। वा रे वा। संत्या, तार याडी सोगन खान, तार बाई सोगन खान के भेना तो नाम मालम छ काई देखा। हावनी। कोईच के कोणती। एक तो बाई, म तो कुछ 50, 60 छोरी ना मारकन छ। वा रे गबरू। के दू छू म। हावा। पण तो एकीर तो आवच काई क। हा, हा। का लोक छाप मारीची, तोन आवचच काई? हा, हा, हा। है? हा। तोन आवच काई ये वातेरो? वा, वा, वा। कसेन आगाव मरतो हिंडेची? हावनी। आवडा को जीव छे। हा। है? हा। आतेर वतेर काई भीक मांगन काई झिलकरी काई लाईची तू? वा, वा, वा। है? हा, हा, हा। कोई तो रेणू तारकन। उद्या। सरब या। हा, हा। ये काई छोरी नाम। वन कसेन कू म? हावनी। वन व्हॉट्सअप वाट लगाड दू छू। हावनी। मारकन छोरी छ। वा, वा, वा। मारीकन छ। छ, छ, छ। कू कसेन येन? हावा। है? हा, हा। अन नाम केणू कच। वा, वा। तू दीच छोरी नाम केद। हावनी। अन वाया कुंकू लगाडे पेली छोरी जको केद। केद। पछ भजन सुरुवात कर। वा, वा। है? हा। काई कुर मारो इतिहास ग मागो, आगलो कुरो। काई कुर मारो इतिहास ग मागो, आगलो कुरो। ए, कुण भी कथा केरा साई। कत भी हो लाला वालाई। केन गीत गाऊ रे साथ हमारो। काई कुर मारो इतिहास। धानू सात, सुरा सात। हा। अन सेवा सात। वा, वा, वा। ये तीन अवतार सेवालाल महाराज। हा। वो दर्शक कळला कुचू नी। काढणी। वन वाटच की मन जावाचं, येन काहीच आहे नी। हावनी। वन गळे सोगन खान वन फाशी देना को आज। हावनी। वो अंगज इंद्रियाल पिऊन केरो तो बदनाम करने के इलाका। हा, हमार तांडेम जमीन मग केतो बाहेर। पिलं तर बेरा काही मार मुंडा। हावा। फाशी ले ली ऊ। हावा। वन देखो कधी गमागोच काय। हावनी। ही फाशी लेता अब। हा। येना जागे 12 वाजता सवार, अब तो कोई जागरो छू। वा, वा, वा। 12, 12:30 ताई। हावा। 11 वाजता सवार दिन तो येन। हावनी। आज मग घणोच बढिया कच। वा, वा, वा। मग केरो छू। हा, हा। सेवालाल महाराज। हा। सेवालाल महाराज बापेर नाम काई? के देनी होना? हा। गोरमाटी केरो छी? हावा। अरे कतरा जीव बचाय तो तू तीन केरो छी। हावा। अरे तीनच कोनी। हा, हा। मोरेर केरोच काय मोरेर? हा, how be कोनी। अरे how be कोनी। हा, हा। मूड केरोच काय मूड? हा। अरे मूड बी कोनी। कोनी। मुडेन तो भार काढला आहे। हावनी। हनुचा होता अभ्यास महाराज। जीव कतरा बचाय जीव। हा। करण भजन कच। हा, हा। काई कुर मारो इतिहास ग मागो, आगलो कुरो। काई कुर मारो इतिहास ग मागो। ए, धर्मी सात बालाजी भगत। अवदान सेवा उदासीन। आणू लागो तोन मारे घर हमारो। काई कुर मारो इतिहास। ज्यादा कोनी वर विषय समजावं, पण त्योच टप्पा देती केरो छू। हावनी। येन वाटत आवनी, आवच काई नी। हा, हा, सेत आवच। सेवालाल महाराजेर माई गडोगडा परशुराम छ रे। हावनी। कुणसे विषय चालतो कोनी भाटाची। हा, हा, चारी वडी फरतू। कती फिक्स बेस जावाची। हावनी। सेवालाल महाराज। हा। धर्मी सात बालाजीरो भक्त। वा, वा, वा। अन भोग लगातानी धर्मी सात पूजा कररो। हा। अन सेवालाल महाराजेन अवतार दिनो। दिनो। सेवा भाया रे, तोन अवतार। तोन अवतार आदो खाए। सेवा भाया रे, तोन अवतार। हा, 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 तोन अवतार आदो खाए। ए, सेवा भाया। डोंगराळो आयो छे। गोरमाटी सोबत जारे छे। ध्यान धनी रे तोला। तोला मोतीवाळा रे तोला। बलायो माटी। हा। अबे बालाजी आवतान दाचा नी, आपण बालाजी हमारो जेवण करेन आव, खायेन आव, खायेन आव। हा, आवतान दाचा। बलायो। हा। सेवाभायान निमंत्रण दिनो। काई क्यो? सेवाभा काई एकलो गयो काई सोबत? हा। अरे कैक लोकुन सोबत लेगो। तांडेवाळ सोबत रे। तांडेवाळ सोबत लेगो। हा। गोरमाटी जारे सोबत मा। बोल, बोल। वा, वा। काया दिटे पाणीरो वाटेला। वा, वा। काई केणू रे तोरा। तोरा। सेवाभाया रे तोरा। ए पिला, ए पिला। अब पूर आपकान कवडा पाणी पडो मालम छे। हाव नी। दंडे दंडे माचळी चढगी। वा रे वा, वा, वा। गोरमाटी खेत खेत खेतारी भिजागी, पूर पडगो तो दिटे कोनी। हा, हा। माचळी जान देख, माचळी कत छ जको। हाव नी। वोज गोरमाटी वाटेन चालतू चालतू एवढी तो बालाजीर प्रसाद खायेन जारे। जारे। आणि डायार माई माचळी जे काई बुळू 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 कर रही। हावा। माचळी काई किलो 2 किलो माचळी की है। हा, हा। गोरमाटीर मुंडेम पाणी सटक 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 गोरमाटी कर रहे। हा, हा, भोग न रहे तो माचळी पकडल्यावर राखे लागो आपण। पकडल्यावर राखे लागो। हा, सेवाभायान कळगी। सेवाभायान कळगी वात। अंतर्यामी रे महाराजू। अरे रे रे, के लागो, तमार वासना चली गी रे, के लागो। हवा। वासना? चलेगी। पकडो, पकडो, के लागो, पकडो, तमार खाऊन वाटो तो पकडो। हवा। पकडो। हवा। काळ धोती घाले रे पाणीमा। माचळी पकडे हातेमा। बोल, बोल। चाले, चाले भाऊ। सेवाभाया रे तो। बोल मिठू बोल। एक कडवा केरच you, Hawa. You, you करन तमने विषय काई कळो भेनावरो। हा, हा। हानू कोण हेरो फिचम फाचम, फिचम फाचम करो जो विषयेन। अरे विषय दबानी अंग। हावा। हे? हा। 40 छोरी वन देना के, यन देना के, हा। म 60 देना को। हावा। एक छोरी रेगी चा। हावा। 61वी। खुटी रकाड मेलेचा खुटी। हे। हावा। ऊ छोरी, हा, हा। ऊ छोरी कना केर सोबत गीच। हावा। हाई देखा। हाई देखा नी? हावा नी। एकी छोरी विषयच। वा, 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 वा। बाकी रो काई बी छेनी। छेनी। जना धर्मी सातेन भावताने खायन डगर गेच। हा। अन खायन जात जो तो सेवाभायान वळख लिदी, अरे काही आई काही सोंग लायची भा के लागो। हा, हा। येनूर वासना करी एखादी भगुनाथ भा के लागो खालेत। वकाळ नाके, रान नाके, गोरमाटीन के लागो देखो रे। हा, खाओ। तो माचळी खालो। पण काटा हेट मत फेकाओ के लागो। काटा हेट मत फेको रे भाई के लागो। हावा। काटा हेट मत फेको। पण किलो 2 किलो माचळी हेनी बी लावो। हाव नी, वे नी महाराज। ई वेंडो कच तीन जीव बचार। हा, हा। अरे येंडो बटन। हा। माचळी कतरी हेती रे, किलो 2 किलो माचळी। हा, वो कतरी रे माचळी। वो माचळी कतरी रे। हावा। तीन जीवेर काई वात केची तू? तीन जीवेर काई वात केरोची तू? हावा। मारकन हजारो जीव पडेत, हजारो। वा, वा, वा। हनूच आवच भजनेर द्रष्टान महाराज। काई वाते करेची? हा, हा, हा। भजन आवच कची येन? हा, हा। अरे भजन आवतो मनच। हावा। मन घेतली केरोच। हाव नी। खरो इमानदार का घेतली कुण दकारोच। मार मुंडे मुचेच रे। हा, तू घेतला। मुंडे मुचेच काई देखो भेना। हा, तू घेतला दिकार, तू घेतली दिकार महाराज। ही घेतली जको घेतली। हा, हा, दुसऱ्यान घेतली कचू। दुसऱ्यान घेतली कची। हावा। येरो वान देखो। हा, हा। येरो मुंडो देखो। वा, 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 वा। मन केरोच, मार बाई दात पडला की अंग। म असे कैकेन खागो जना मार दात पडेस। हा, अब तू रेगोची। कैक संत्या खागो असे। हावा। अब एक रेगो फक्त संत्या वास। हा, हा, एक दात जे जको संत्या वासूच। संत्या आज रातेम तुरु बचन जर डगर गो, हा, हा, हा। तो बच गो। वा रे वा। नी तो तोन आज सारी रातेम खायचे रे नकामो। अरे लोक माछळी खागे न काटा मेल दिने, माछळी काटा सेवा भाया लायो। हा। अन हानू पाणी कडकडाते पाणी फेको तो माछळी पोयेन लागी रे। वा, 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 वा। हाई ताकद सेवालाल महाराज छ, तीन जीव बचाय के। हा म्हणे। अरे हुड रे सुकाळी तू। हा। हानूच भजन। पाट पाट भजन हानूच होता बी। ई छ गुण। हा। येन परशुराम कच कचरा करो तुम। वा, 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 वा। येन आवचच काई। हा। तू कत कीची? हा। तू जत जत जायची म वत वत आऊचू। जत जत जायची म वत वत आऊचू। जत जत जायची म वत वत आऊचू। ये। जत जत जायची म वत वत आऊचू। सारी रात म तारो मोरा जिराऊचू। सारी रात म तारो मोरा जिराऊचू। ए, सारी रात म तारो मोरा जिराऊचू। ये। सारी रात म तारो मोरा जिराऊचू। ए, तू जत जत जायची म वत वत आऊचू। जत जत जायची म वत वत आऊचू। हो, हो, हो। 60 छोरी वाया हगो। हावा। एक छोरी रेगी छ। हावा। ओर नाम तो पहिलो। हा। ओर नाम पहिला काई छ? काई छ? सती केरे, सती येंडे। हा, हा। सती न हो। येंडे बटे सती केरे। हावा नी। ओर नाम गौरी छ, गौरी। हा, गौरीच ओर नाम, बराबर महाराज। मार बी मेमरी कोनी कॅच कीदी ती। कोनी की? हाय मेमरी कची ना? हा, गौरीच ओर नाम। सती कच, सती। हावा। अरे सती। वा, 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 वा। लगाड रो तो कि म बत्ती। हा, हा। आ बाळू कर परभाती उदबत्ती। बाळो? हावा। अन बाईरो गीत लेतो, बाईर गीत हानूलच काई? हा, हा, हा। ए बाई हो। वो माहिती भावार्थ निकळेंचा आवाज किती माहिती। बाईर गीत हानूलच। हावा नी। तम जरा जागती बेसो। हा, हा। बाईर गीत कुण लेतो देखो तू। हा, देख। हाई बापू चलो गो। हावा। बापू चलो गो। चले गो। आणि ये डोकरी हमार आध्यात्मिक बोली। काई की रा? काई बोली? हा, हा, हा। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। बोल, बोल। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। वा भाई, वा भाई, वा। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। हो, हो। काळो कागला काई, कागला काई गीत लिदो नी। काई तो लिदो, काई लिदो राम? हानू कागलार गीत हानू छु। हा। वो मन काई रस निकळो। हा नी। रस आहे रस। हा, अर्थ निकळेंचा होता। अर्थ निकळेंचा आहे। भजनेरो। हमार डोकरी पेनार गीत लिदी। काई की? आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। वा रे भाई वा। आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। ए, मारे दादा रे हातेरो बाई राईलो बिसुवा। वा, वा। मारे दादा रे हातेरो बाई राईलो बिसुवा। दादा रे गोरी राईलो बिसुवा। हा, हा, हा। दादा रे गोरी राईलो बिसुवा। ए, ई तो भारी मुंगो मा बाई राईलो बिसुवा। वा भाई वा। ई तो भारी मुंगो मा बाई राईलो बिसुवा। भारी मुंगो मा गोरी राईलो बिसुवा। वा भाई, वा भाई, वा। भारी मुंगो मा गोरी राईलो बिसुवा। ए, आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। ए। ए, आता कथा छे गोरी राईलो बिसुवा। ओ हो। हमारो बापराव मेघाजी आडे, आडे साहेब समुद 51 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। आणि हमारो साहेब PSI साहेब राठोड साहेब ओर समुती सुद्धा 51 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। हा, हा। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। डोकरी की। काई की? आत कत छे गोरी राईलो बिचवा। हा वा। राईलो बिचवा की केर। हा, बिचवा कुणसो? ई बिचवा कुण छे? हानू बेसार भजन। बिचवा कत गो? हा, हा, हा। बिचवा कत गो? हा। संत्या, तोन येंडो कर नाकू, तू कती चाल रे। हा, तू कतरी नकल कर। हा? आता टकल पडगीच भजन बोल बोलन महाराज। हा। हा। कतरी जान, किमी जान, कतरी पिले नाव। हा, हा, काई फरक पडेनी। फरक काई पडेनी। हा, वा। पण ई बिचवा केन की आतम। हा। ई बिचवा चलो गो हमारो बापूरो। हा। आडे साहेबेरो बिचवा चलो गो। चले गो। याडी आणि बापेरो हातेरो। हा वा। जना जुनो भजन, पेनार भजन ले मेलेच गोरमाटी। हा। पेना गोरमाटी पेना। हा, भजन लिदे। भजन लिदे। काई के? आम्हाला युट्यूब सुद्धा भजन छे। हा वा। भजन लिदे। काई के? याने काई के? काई के? असो बंगला येन रंगला 3.5 हातेरो। पाचेरो छ सातेरो याडी बापे हातेरो। हाई जीवडा याला मोले। ए, कुळ बंधायो असो बंगला येला। आई पाचेरो आजी। आई जीवडा याला मोले। भजन काई मारो छे, पण भजन तमने केरो छू। कुण बंधायो असो बंगला। हा, येन रंगला। रंगला। 3.5 हातेरो। पाचेरो छ आई सातेरो। याडी बापे हातेरो। याडी बापे हातेरो। हा, हा। ई बंगला अनमोलेरो। ई बंगला अनमोलेरो छे। हावा। हाई बंगला अनमोलेरो छे। अनमोलेरो छे। बंगला कुण रंग दिनो? हा, हा। कुळ दरायो, कुळ खरायो। याडी बापेरो दोर हलारो। येना तोहडाला, येना राडाला, 3.5 हातेरो। ए पाचेरो आजी। सातेरो याडी बापे हातेरो। आई बंगला याला बोले। रो रे रा। पाच तत्व। हा। आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी। पृथ्वी। पाच तत्वे कंती आपण उसना मांगन लायले जग जग। सप्त धातू। हा, हा। कनाई याडी कन चार हेजाच, कनाई बापे कन चार हेजाच। हा म्हणे। असे सात। हा, हा। सात अन पाच। हा, हा। 12, 12 तत्वेरो तारा बनायो। वोरे माई तोन शोधन लायो। अरे वा, बोल। येना तोहडाला, येना। 3.5 हातेरो। आहा। ए सातेरो जगा, सातेरो याडी बापे हातेरो। ए मिठू, हाई बंगला यार। बोले, रो रे रा। असो हाई जीवडा छ रे। हा। कैक मासळी जीवन बचाव हमारो सेवालाल महाराज छे। वा, वा। एन तीन जीव बचाए कच। मुंडो देखता रो। आवगो महाराज। हे? हा, हा। वा रे वा, झुलिया। हा, हा, हा। ल्याजू। आप तो गाड़ी ताल पकड़ती। अभी तो ताल में आती गाड़ी अभी। येर ऊपर पकाल नाक दो, एकच घड्या पाणी ऊपर बसार दो। पाणी बिणी भरेल हो। संतू, हा, हा। ये घड्या पाणी लिया तो तीन जाग नव्हतं आई। वा, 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 वा। हा नी। तोन भजन आवच करे घेतला। आबा आवत भजन, तीन पर घणे भजन आवच तो ने? हा। तू जत्ता कीजी बता भजन लू तू। हा, वो टाइमे। काय हो? आबू गौरी छोरी। हा। गौरी छोरी। काय की? केन पसंत किदी? हा। हाव तो विषय वेगळोच। हा नी। गौरी बापे सोबत गी। हा। कत? कत? सभा भरा मेलती। हा। ओ सभार माई कैक साधू संत ऋषी मुनी जपी तपी मेलते। वा, वा। पण ओ जपी तपीर माई। काय हो? वत रुद्र नामेरो माटी बेडो, रुद्र नामेरो माटी। बेडो। महादेव कच, महादेव। हा, हा। अरे मत, मार, आपणे होता मेलो मार मत। आपणे जमीन महाराज मारेला। ए, महादेव हेतो का रे भजन्या? हा। रुद्र। रुद्र हेतो, महादेव हेतो। रुद्र। बोलतो तो नी कच कच। उद्या। हाव नी? ए, नुवते कची। अब हमार महाराजन बोलो मत, हमार महाराज आप चढगोच। हा। हाव। हा, हा। कोनी केन तू? हाव नी? यूट्यूब खोलन देखो, रुद्र केच काई नाम। केन छे, केन छे, केन छे। छोरी पाढेरो निकाळो पोरिया तारा। बाई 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 पाढेरो निकाळो पोरिया तारा। ए बाई घाटी पिसारी ते पोरिया तारा। बाई घाटी पिसारी ते पोरिया तारा। बाई पाढेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाढेरो निकाळो पोरिया तारा। असे आध्यात्मिक गीत बोलतो तो रे। हावा। कागला असो काई केरो, गीत तो यावच काई तोन रे। आयनी, आयनी, आयनी महाराज। ओन लेंगी आवच पाट पाट। लेंगी लो तू। हा, आपण गीत आयनी आपण। कारण, हा, वो रुद्र नामेरो छोरा ना। हा। आणि गौरी छोरी जे। वा, वा। अब बुडकांग जो मत केरे छ। टाइम है वो। चला ती आंग। हा। रुद्र नामेर छोरा ना। हा, वा। गौरी नामेर छोरी सोबत गीच। वा, वा, वा। अन सभार माई, हा, ऊ सभाज केर छ, ऊ सभा केर। आणि वत केन केन बलायचे, केन केन बलाणो जे। अब गौरीरो वाया करेच, गौरीरो वाया। कारण भाईयो, हंपायर काळे कोट्यावाळो लारते अन हुबरगोच। हा। टाइम 4-5 मिनिट मन कमी देरोच। अतरा संत्या घणो प्रेम दकारो वरो। हं? एक कमी देरो छो कोई टाइमिंग? कोनी, कोनी, टाइमिंग। बरोबर छ। टाइमिंग कशेन कमी देऊ? कोनी देरो? हा, हा। हा। हा, दुश्मन दका तारण वर घण दोस्ती हेगी। हं? हा। फोने बोलवे तो तमन। कारण भाईयो, अब संत्या, अब गौरी छोरी। वा, वा। ओ सभार माई जारी बापे सोबत। हा, वा। उ सभा केर छ। हा, वा। पटान चाले तो। उ सभा केर छ। केर छ। सभा कसे करन भरी छ। हा, वा। वो सभार माई कुण कुण बेठे छ, वो सभार माई गौरीरो वेतडू आमेलो छो, गौरीरो वेतडू। अब गौरीरो हा। आणि वो छोरीरो काई संवाद चालेवाळो छ। आणि बाप ओन छोरी दचक देईनी। वा, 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 वा। एरो विश्लेषण आते त्या संतोष महाराज वायवाडीकर। हा। आता रायवाडीकर में बी काही येंडेस काही। हावने, हावने। हैं? हाव। कारण वोर समू हळू टपका दे भजन लागेरो। हा। आणि वते जांग भजन काही जको केरो। वा रे बाबा। तार साठी छोरी नाम के दिनु ध्यान मिळ। हा। नाम कोनी के ना? हा। 60 छोरी के, 40, 20 छोरी के दिनी ना आपण? हा, हा, के दिने। हा? हाव, के दिने, नाम छे के। अब वो नाम का के अपना लिस्टच पडी छी ती। हा वा। कोनी केळा? मग कशान? कोनी केळा? तू विषय का, विषय क्या? विषय। हा। अब गौरी छोरीरो वाया करेर छ। हा। अब गौरी छोरीरो वाया कुकाई करीची, कुकाई। लिस्ट काही आईच मार्क? आईच रे, आईच। तू वाच नी।